न्यंमि पासापिं, लकडाउन सुरु जूसांनिसें न्हिं छपु नेवाः लोक बाखं ब्वनीगु झ्वलय् पासापिन्सं जातक बाखं नं न्यने दःसा ज्यू धकाः च्वयादीगुलिं वय्कःपिनिगु इनापयात ध्यानय् तयाः उखुन्हु हे तिनि महासत्व जातक अर्थात् धुँइत लात्यना नकीगु बाखं ब्वना। उगु बाखं लोकं ह्वाःगुलिं बेसन्तर अर्थात् विश्वन्तरया मस्त दान नं न्यने दःसा ज्यू धइगु इनाप वःगुलिं थ्व बाखं नं मदिक्क ब्वं ब्वं थौं दक्वसिबय् लिपांगु ब्व ब्वनेत्यना। थःपिनिगु थाय् बाय् बाखं न्यने यय्कादीगुलिं ब्वनीम्हय्सित नं प्रेरणा प्राप्त जूगु दु। थ्व हे प्रेरणाया बलं थ्व धुंकाः मेगु बौद्ध साहित्य नं ब्वनेगु बिचाः याना। बाखं लोकं ह्वाःगुलिं फेसबुकय् फ्रेन्ड रिक्वेस्ट नं न्हिन्हिथं उतिकं वयाच्वंगु दु। तर न्याद्वः पासापिं थ्यन कि न्हूपिं पासा दय्के मज्यूगु नियम कथं पासापिनि फ्रेन्ड रिक्वेस्टयात एक्सेप्ट याये मछिनाः दुःख ताः। बाखं न्यने यःपिं पासापिन्सं शान्तराज शाक्य नामं दय्कातइगु पेजय् लाइक यानादीत इनाप याना। सुभाय्। आः न्यने बेसन्तर जातकया अन्तिम ब्व। थुकथं न्ह्याइ। नगर काण्ड। कथं थें सञ्जय जुजु जालि व कृष्णा जिनिपिं नाप आश्रमय् थ्यनीथाय् च्वंगु मुचलिन्द दँयाथाय् थ्यंकः बिज्यात। सैनिकत ब्याक्क अनसं तल। थासय् थासय् सिंह, व्याघ्रादि जन्तुपिनिगु भय रक्षा यायेत पाः तल। किसि, सल, मनू इत्यादि आपालं प्राणीपिनिगु गुञ्जायमान सलं पहाड छगुलिं थ्वत। 14,000 द्वः रथ ल्याहां वनीगु लँपु स्वकाः तयार यानाः तल। जनसमूह व किसि, सल इत्यादि प्राणी सलं हुनुहुनु थ्वःगु सः तायाः आश्रमय् च्वंम्ह महासत्वया मनय् त्रास उत्पन्न जुयाः मद्दी देवीयात थथे धया बिज्यात। प्रिय मद्दी, सायद झी अबुजुयात शत्रुतय्सं त्याकाः झीत नं ज्वनेत शत्रुत थन वःगु ला कि छु ल्या? स्व, उलिमछि सैनिकत खने दु, जुजुपिनि ध्वाँय् नं खने दु। बेसन्तरया खँ न्यनाः मद्दी देवी पहाडया चुकाय् थाहां वनाः बांलाक बिचाः यानाः स्वःबलय् वसपोलं थः हे सैनिकत धकाः सीकाः थः स्वामी महासत्वयात, मखु नाथ, शत्रुत मखु, झी हे सैनिकत खः, ध्वाँय् नं झीगु हे खः धयाः बेसन्तरया मनय् च्वंगु शंका दूर यानाबिल। मद्दी रानीया खँ न्यनाः थःगु मनय् च्वंगु भय तंकाः बेसन्तर जुजु सन्तुष्ट जुयाः सहर्ष मद्दी नाप पर्वत चुकां क्वहां बिज्यानाः पर्णशाला आश्रमया लुखाय् फ्यतुना बिज्यात। उखे सञ्जय जुजुं फुसुति देवीयात, भ्व फुसुति, झीपिं सकलें छकलं आश्रमय् वन धायेवं झी सकसिया शोक अप्वः जुइ। उकिं न्हापालाक जिनी वने, अले पलख लिपा छ परिवार नाप वा। आश्रमय् थ्यनीथें च्वन धायेवं रथ ब्याक्क लिफः स्वकाः आः ला कुशल वार्ता याये सिधल जुइ धकाः भालपाः वा। वया पलख लिपा जालि व कृष्णा जिनिपिं वा धयाः सञ्जय जुजु रथं क्वहां वयाः रथ ब्याक्क लिफः स्वकाः थासय् थासय् अंगरक्षकत पाः तयाः काय् बेसन्तरयाथाय् वन। थगां न्यायाः सुद्दुगु वस्त्रं पुनाच्वंम्ह सञ्जय जुजु थः अंगरक्षकत लिसे आश्रमपाखे वयाच्वंगु खनाः बेसन्तर व मद्दी देवी काचाकाचां आसनं दनाः लँस्वं वनाः वन्दना यात। मद्दी देवीं सञ्जय जुजुया तुतिपालि घय्पुयाः, महाराज, जि छलफलया भम्चा मद्दी देवी खः धाधां पालि भ्वपुल। अले अन निखलं नं ख्वयाः हर्ष ख्वबि हाय्काः लिपा सुख दुःखया खँ ल्हासें जुजुं थथे धाल, भ्व पुता, छिमित आनन्द जू ला? जंगलय् च्वंपिं छिमित जंगली प्राणीपिनिपाखें छुं हानि ला मजू मखु ला? नयेत्वनेगु फलफूल इलय् प्राप्त जू ला थें? महासत्वं धया बिज्यात, पूजनीय अबुजु, छलपोलय् दया भावं जिमित इलय् ब्यलय् नयेगु प्राप्त हे जू। वनय् च्वंपिं प्राणीपिनिपाखें नं छुं हानि मजू। किन्तु महाराज, जिपिं सवारं सलयात दमन याये थें थःगु मनयात दमन यानाः जसःतसः प्वाः जाय्काः क्वँय्कालि जुयाः म्वानाच्वना। मांबौपिनि दर्शन याये मदय्क थःगु देश त्वःताः जंगलय् च्वनाच्वनीपिं जिमित गनया सुख खः? थुलि धयाः महासत्वं छलपोलपिन्सं जालि व कृष्णा जिनिपिं खँ ल्हाः थें धकाः न्यनाः थथे धाल, छलपोलया यःपिं छय्मचातय्त जिं बर्मू छम्हय्सित दान बिया। व बर्मू जुलसां अतिकं दुष्ट खनी, द्वहंतय्त दाये थें दायाः व मचातय्त गुँखिं चिना यंकल। आः व मचातय्त गथे जुल थें जिमिसं छुं मस्यू। यदि छलपोलं इमित खना बिज्याःगु दुसा कृपया व खँ न्हापालाक न्यंका बिज्याहुँ। थुलि न्यने दुसा जिमित बडो आनन्द जुइ। भ्व पुता बेसन्तर, जालि व कृष्णा जिनिपिनि मू पुलाः जिं इमित कयातये धुन। थुके छं छुं धन्दा काये मते। थुलि खँ न्यनाः धैर्य प्राप्त जुसेंलि महासत्वं अबुम्ह नाप कुशल वार्ता यानाः थथे धाल, भ्व अबुजु, छलपोलयात आराम जू ला थें? जि मां नं मिखां खंनि ला थें? मांयात म्हं फु ला थें? जुजुं धाल, भ्व पुत्र, छं मांयात कुशल हे दु, छं मांयात थौं तक छुं मजूनि, वं बांलाक हे मिखां खंनि। महासत्वं धाल, छलपोलया राज्य बांलाक चले जू मखु ला? यथासमय वृष्टि जू मखु ला? राजां धाल, छंगु धर्मया प्रभावं थौं तक राज्य बांलाक चले जुयाच्वंगु दु, यथासमय वृष्टि नं जुयाच्वंगु हे दु। उखे फुसुति देवी नं आः ला जुजुपिं शोक सन्ताप तंकाः झासु लंकाः कुशल वार्ता याये सिधये धुंकल जुइ धकाः भाःपाः परिवार नाप काय्म्हय्सिथाय् वल। अबुलिसे खँ ल्हानाच्वंम्ह बिसन्धरं मांम्ह आश्रमपाखे वयाच्वंगु खनाः काचाकाचां दनाः मद्रीदेवी नाप ब्वाँय् वनाः मांम्हेसिथाय् न्ह्यःने वनाः वन्दना यात। मद्रीदेवीं माझम्हेसि तुतिपालि ज्वनाः जि छलपोलया भम्चा मद्रीदेवी खः धाधां तुतिइ भ्वपुल। बिसन्धरपिन्सं फुसती महारानीयात वन्दना यानाच्वंबलय् लाक्क जाली व कृष्णाजिनीपिं आपालं राजकुमार व राजकुमारीपिं मुंकाः न्ह्यःने थ्यंकः वल। मद्रीदेवी छम्ह धाःसा जाली व कृष्णाजिनी थ्यंकः वइतिनि धकाः सीकाः इपिं वइगु लँपुपाखे जक स्वयाच्वन। राजकुमार जाली व कृष्णाजिनीपिं कुशलपूर्वक वयाच्वंगु खनाः मद्रीदेवी थातं च्वने मफयाः मांम्ह सा खनीबलय् साचिया मचा ब्वाँय् वनी थें मद्रीदेवी मिखाय् ख्वबि जाय्‌क तयाः जिपुता जिपुता धाधां इपिं वयाच्वंथाय्‌पाखे ब्वाँय् वन। राजकुमारपिं नं मांम्ह जक खने मात्रं यःमां यःमां धाधां सासलं सासः मजुइक मांम्हेसिया न्ह्यःने ब्वाँय् वन। थथे ब्वाँय् वंबलय् हर्षया कारणं चित्त थामय् याये मफयाः मिखां ख्वबि पिकयाः मद्रीदेवी लँय्‌सं चातावक ग्वतुल। राजकुमारपिं नं ब्वाँय् वयाः अनसं ग्वतुल। मद्रीदेवीया छातिं दुरु तिन्न म्हुयाः जाली व कृष्णाजिनीपिनि म्हुतुइ लात। यदि थुगु प्रकारं मद्रीदेवीया छातिं दुरु म्हुयाः मचातय् म्हुतुइ मलाःगु जूसा इपिं अनसं छाति गनाः मन्त जुइ। उखे बिसन्धर नं काय् म्ह्याय्‌पिं खनाः ब्वाँय् वःगु अनसं मूर्छित जुयाः ग्वतुल। सञ्जय जुजु व फुसती देवी नं अथे हे चित्त थामय् याये मफयाः अनसं बेहोस जुयाः ग्वतुल। स्वयाच्वंपिं व्यक्तिपिं मध्ये नं छम्ह हे व्यक्ति व करुणा चायापुगु दृश्य खनाः मन थामय् याये मफयाः अन अनसं मूर्छित जू थें जुयाः भाराभारा ग्वतुल। अन हे दृश्यमानं भमरी फसय् लाःपिं थें जुल। थ्व इलय् पर्वत गर्जय् जुइक भूकम्प जुल। महासमुद्रय् च्वंगु लः साफ जुइक सन। पहाड पर्वतया जुजु सुमेरु पर्वत चातुल। खुगू स्वर्ग भुवन थ्यंक छगू हे रूपं गुञ्जायमान जुल। अन थाय् लाक्क शक्र देवेन्द्रं ओहो, खुम्ह महाक्षत्रियपिं मध्ये छम्ह हे क्षत्रिय दनाः लः हाहा यानाः म्हय् गेग्गे यानाः होश दय्‌के फुपिं मदु। थ्व ला बडो आपत जुल। पुष्कर वृष्टि यानाबी माल धकाः ततःफुति वा वय्‌काबिल। यःपिन्त जक वा वःगु लखं प्याइगु, मयःपिन्त पलेस्वांया हः लखं मप्याइ थें इमिगु वसः मप्याः। खुम्ह क्षत्रियपिन्त थुकिं आश्वासन बिल। मूर्छित जुयाच्वंपिं प्राणीपिं सकसितं होश दत। इमिसं थ्व आश्चर्य छाँटं वा वःगु खनाः हर्ष व साधुकार प्रकट यात। अले सकल राजपुरुषपिन्सं बेसन्तरयाके थथे प्रार्थना यात, भो बेसन्तर, छलपोल शिवि देशया मालिक खः। अतएव छलपोलयात सञ्जय जुजुं थन हे तुयुगु छत्रं कुइकाः राज्याभिषेक बीगु इच्छा यानाच्वन। कृपया छलपोलं थुकियात स्वीकार याना बिज्याहुँ। जनताया अनुरोध खनाः बेसन्तरं अबुलिसे खँ ल्हासें थथे धाल, भो महाराज, जिं धर्मानुकूल राज्य चले यानाच्वनाबलय् छलपोलं व नागरिकतय्‌सं जितः राज्यं पितिना हल। अकिं जि जंगलय् च्वनाच्वनागु। भो पुता, शिवि देशय् च्वंपिनिगु खँ न्यनाः जिं छन्त साप हे अन्याय लात। मानं जितः भूत आवेश जू थें जुल। न्ह्यागु थजु जूगु खँ म्वाःल, ल्वःमंका छ्व। आः छं न्ह्यागु यानाः नं छं मां ब्वा, दाजुकिजा, तताकेहेँपिनि मन ति। काय् मचा धइपिन्सं मां ब्वापिनिगु सुखया लागि इमि दुःख मदय्‌का बीया लागि प्राण समेतं त्याग याः। उकिं छं थ्व ऋषि भेष त्वःताः राज शासनया भार स्वीकार या। बोधिसत्वया मनय् राज्य चले याये मास्ति वःसां छुं छगू हे मदल धायेवं थुकिया छुं महत्व व गौरव च्वनी मखु धकाः जितः छलपोलपिन्सं पितिना हये धुंकल। आः हानं छाय् जितः थ्व तन्ता धकाः धयाः लिपा तिनि स्वीकार याना बिज्यात। बेसन्तरं स्वीकार याना बिज्यासेंलि वसपोल नाप जन्म जूपिं 60,000 परिवारपिन्सं थथे धाल, अथेसा आः संसिंहनी खाना बिज्याये माल, म्हय् च्वंगु खिति मदय्‌का छ्वयेत मोल याये बिज्याये माल। अले बोधिसत्वं अथेसा पलख आसि धयाः पर्णशालाय् दुने दुहां बिज्यानाः ऋषि वस्त्र ब्याक्क दुने बांलाक तयाः पिने पिहां वयाः, अहो, थ्व कुटी, थुके जिं 7 ला तक च्वनाः पारमिताया अन्त थ्यंक थ्यंके फत। धन्य थ्व थाय् धकाः आश्रम स्वचाः चाःह्वलाः पञ्चाङ्ग प्रणाम याना बिज्यात। अले नौ छम्ह वयाः वसपोलयात संसिं खाकाः म्वःल्हुइकल। अतिकं बबांलाःगु देव वस्त्र पुंकाः अनसं राज्याभिषेक बिल। थुलि याये सिधय्‌वं बेसन्तरया यश महान जुल। बेसन्तरं स्वसःथाय् भूमिकम्प जुल। मूर्ख मांगलिकतय्‌सं बेसन्तरयात थथे जुइमा अथे जुइमा धकाः अनेक आशंसन यात। मंगल किसि अलंकार यानाः वसपोलया न्ह्यःने तये यंकल। वसपोल थःगु खड्ग ज्वनाः किसिमय् थाहां बिज्यात। मद्री देवीत नं लुसि ध्यंकाः म्वःल्हुइकाः अलंकार यानाः अभिषेक बियाः किसिमय् तल। थ्व इलय् सागर थ्यंक गुञ्जायमान जुयाः महान अद्भुत सः पिहां वल। 60,000 सैन्यतय्‌सं बेसन्तरयात चाःहुइकल। जालि व कृष्णाजिनीपिं नं बांलाक छाय्‌पाः बोधिसत्वपिं नाप तल। अले बेसन्तरपिन्सं थः काय् म्ह्याय्‌पिन्त, भ्व पुता, न्हापा जिमिसं छिमिगु हे कारणय् छसाः नयाः बँय् द्यनाः अनेक दुःख सिया। थ्व ब्याक्क छिमिगु कल्याणया लागि खः। छिपिं याकनं जन्म मरण दुःखं मुक्त जुइ फयेमा। छिमिसं मांबौपिनि स्वीकृतियात रक्षा याये फयेमा धयाः अनेक प्रकारं प्रीति खँ ल्हानाः मचातय्त सुवाः बिल। उखे फुसती देवीं थः काय् बेसन्तर व भम्चा मदि देवीपिनि सुप्रसन्न ख्वाः खनाः थः नं सुप्रसन्न जुयाः जि भम्चा मय्जुं सदां थुजाःगु हे जक वसतं पुनेमा धकाः अनेक वस्त्र बुइके हल। थुगु बखतय् जंगलय् च्वंक प्राणीपिं हर्षित जुल। झंगः पंक्षी व धुँ, भालु, सिंह, व्याघ्रत नं हर्षं गदगद जुयाः वन छगुलिं थ्वय्क नाद यात। झंगःत आकाश छगुलिं जाय्क चाचाःहिलाः ब्वयाः सुमधुर सलं सकसित आनन्दित यात। अले वसपोल जुजुपिं निम्ह सैन्य पाः च्वनाच्वंथाय् पाल दुने बिज्यात। अन जंगलय् च्वनाः सञ्जय जुजुं 12 गू अक्षौहिणी फौजत नाप लच्छि तक वन क्रीडा यात। महासत्वया प्रभावं अपाय्सकं घोर विषधारी जीवजन्तुपिन्सं जायाच्वंगु जंगलय् सुयातं सुं प्राणीपिनिपाखें हिंसा पीडा मजू। सकलें थीथी मिलय् जुयाः हिलय् मिलय् जुयाः नापं च्वनाः म्हिता जुल। लच्छि तक थुकथं वनय् च्वनाः क्रीडा याये धुसेंलि सञ्जय जुजुं सेनापतित सःताः, "छु, छं बेसन्तर जुजु बिज्याकेत लँपु बांलाक दय्काः छाय्पये मधुन ला?" धकाः न्यन। अमात्यं, "भो महाराज, लँपु ब्याक्कं छाय्पये धुन। उलिमछि जंगलय् बिते जुइ धुंकल, आः ला ल्याहां बिज्याःसां जिल" धकाः धासेंलि काय् बेसन्तरयात नं सूचना बीकाः सैनिकपिन्सं चा उइकाः जंगलं पिहां बिज्यात। जुजुपिं निला दय्काः 60 गू योजन लँपु कटय् यानाः जेतुतन नगरय् थ्यंकः बिज्यात। राजभवनय् दुहां बिज्यानाः बेसन्तर जुजुं बन्धनय् तयातःपिं प्राणीपिं सकसितं त्वःताब्यु धकाः घोषणा यानाः बिज्यात। भौचू तकयात नं बन्धनं त्वःताबिल। उगु इलय् नगर छगुलिं विविधाकारं बांलाकातल, थासय् थासय् ध्वाखा दय्कातल, थासय् थासय् प्याखं हुइकातल, थासय् थासय् मनूत थ्वः थ्वः मुनाः महापुरुष दानिम्ह बेसन्तर जुजु ल्याहां बिज्याये धुंकल धकाः हर्षित जुयाः आकाशय् फेता तपुलि वांछ्वयाच्वन। दुःखी रोगी प्राणीपिं बेसन्तर महाराज जेतुतर नगरय् थ्यंकः बिज्यात धइगु समाचार न्यनाः रोग व्याधि मानसिक दुःख मदयाः सुखी जुल। नगरय् दुहां वनेकथं बेसन्तर जुजुं दकलय् न्हापां जि थ्यंकः वये धुंकल धइगु समाचार न्यनाः याचक कृपणत कन्हय् जिथाय् वयाः फ्वं वये फु, इमित छु बी माली धकाः बिचाः यानाः बिज्यात। उघ्रिमय् शक्रदेव इन्द्रया पण्डु कम्बल शैलासन क्वात। इन्द्रं छु कारणं थथे जुल धकाः थःगु दिव्य चक्षुं बिचाः यानाः स्वःबलय् कारण विदित जुयाः बेसन्तरया राजदरबारय् ल्यूनेपाखे च्वंगु जगाय् व न्ह्यःने च्वंगु जगाय् जँ पाय्जाः जुइक न्हय्गू प्रकारया रत्न वा गाय्काबिल। नगर छगुलिं पुलिपुलि थ्यंक रत्नं तुंक महान वृष्टि यानाबिल। कन्हय्कुन्हु सुथय् नगर छगुलिं रत्न वृष्टि जुयाः सारासे थासय् सप्तरत्नं जायाच्वंगु समाचार सियाः बेसन्तर जुजुं गुम्गुम्हय्सिया थःथःगु छेँ क्वय् न्ह्यःने व ल्यूने च्वंगु जगाय् रत्न दु, व ब्याक्क उम्ह उम्हसित तुं जुल धकाः घोषणा यानाः मेगु बाकीगु रत्न ब्याक्क ल्ह्यय्काः थःथाय् च्वंगु रत्न नाप भखारि स्वथंकाः जीवन काःछि अनेक प्रकारं दान बीगु ज्या यानाः बिज्यात। उकिं थथे धयातल, बेसन्तर जुजु नगरय् दुहां बिज्याये धुसेंलि दां, ध्यबा, हेरा, मोती सहित न्हय्त प्रकारया रत्न वा गात। अले बेसन्तर जुजु दान बीक कुशल चर्या यायां मरणं लिपा स्वर्गलोकय् उत्पन्न जुल। श्रद्धेय भिक्षु अमृतानन्द महास्थविरजुं च्वया बिज्याःगु संक्षिप्त बेसन्तर जातक नांगु सफुतिइ च्वंगु बाखं थनसं क्वचाल। थ्व सफूया दक्वसिबय् ल्यूने थुकथं छत्वाःचा च्वयातःगु दु, गुगु थन झीसं ब्वने। निगमन। शास्तां थुलि सिलः ब्वनाः सहस्र प्रकारं बांलाःगु उपयुक्त बेसन्तरया खँ कने सिधय्काः न्यग्रोधारामय् मुनाच्वंपिं शाक्य खलःतय्त थथे उजं दय्का बिज्यात। उगु बखतय् जुजक जुयाच्वंम्ह आः देवदत्त खः। उगु बखतय् अमित्रतापन जुयाच्वंम्ह आः चिन्चामानविका खः। चेतपुत्र जुयाच्वंम्ह छन्दसारथी खः। अच्युत तपस्वी सारिपुत्र खः। शक्रदेव अनिरुद्ध खः। सञ्जय जुजु सुदोदन महाराज खः। फुसती देवी महामाया देवी खः। मद्दी देवी राहुल माता खः। जालिकुमार, राहुल कुमार व कृष्णाजिनी उत्पलवर्ण भिक्षुणी खः। बाकी दुपिं मेपिं परिसरपिं ब्याक्क आः दुपिं बुद्ध परिसर खः। बेसन्तर जुजु स्वयं जि हे खः। थुगु प्रकारं भगवान बुद्धं थः शाक्य खलःतय्त पुष्पवृष्टिया कारणय् बेसन्तर बोधिसत्वया खँ आज्ञा जुयाः कपिलवस्तुस च्वंपिं सलंसः द्वलंद्वः शाक्य खलःतय्त धर्मबोध याका बिज्यात। थ्व खँ द्वारा आपालं प्राणीपिन्त हित कल्याण जुल। क्वचाल। साधु, साधु, साधु।